लाल कीमती पत्थर के नाम हो लाल बड़ा लड़का होला कहे करे कि लाल से घर भरल होके आ घर में खेले वाले वो लड़का ना हो नु तो घर में तो कतबे करेला समाजों में बड़ा लाज लागेला समाज में भी बहुत लाज लागेला आई दुनिया में जे केहू जे बा जन्म लेले बा जरूर उनकर बाप बा ये देखी बाप सबका होला लेकिन बेटा सबका ना होला ये अंतर बा जे भी दुनिया में बा उनका जरूर केहू ना केहू बाप बा लेकिन बाप सबका होला बेटा सबका ना होला यही जरूर भाव लागो रंग लाल रोड लाल धर अधिकला प्रीति के गोर लाल डोर लाल पलके चीर लाल चूरी लाल लाल सारी गुहे बा दूसरा कनक लाल बंद लाल तकोर लाल पग लाल भूषण के नाम अब माथ बीच मांग लाल ही बीच हलके कहत गई तेरी सुन साच साच जिक्री लाल लिए प्यारी लाल लाल की ढुका लेगा बा सो स्वागत हो गए एक कलकार मुरझा गया सब एसी एसटी आयोग के सदस्य माननीय परमात्मा श्री शेषनाथ आचार्य जी उत्तर प्रदेश सरकार के तरफ से आज हमारा बबुआ छोटू सवरका के भतीजा के छठिहार के उपलक्ष्य बन के उपस्थित बनी जा सब लोग जुटल बारी सब है सबके हमारा तरफ से बार बार हार्दिक अभिनंदन स्वागत ठीक है बोल के परम आदरणीय हमारा छोटू सवरका जी के भतीजा जी के छठिहार में हमने को उपस्थित बानी जा।